यो भाई भी ना थैली में दूध ले आवे अर इसने न्यू बेरा है मेरे तो दाऊं गलता कोनी, अर यो खिंडा ही खिंडेगा। अर फिर भाभी रोळा करेगी। बेबे। हाँ भाई। बना दी के रोटी? रोटी तो बना दी। जब तन्ने बेरा है मेरे तो ये दूध खिंडेगा, तो थैली में क्यों ले आया करे? दुकान वाले जब थैली में पैकिंग करके देवे तो मेरी क्या गलती इसमें? अच्छा, और मेरी गलती है? तेरी गलती है। घर पे बर्तन ले जाया कर। अच्छा, ये मैं गाला में डोली ठाए हांडूंगा के? क्यों, दुकानदार नाटे है डोली ले जाने खातर? और जब कोई नाटे तो मन्ने ले जाया कर साथ में। बेबे, तड़के पहले मेरे सिर ना लागे ना। एक तो भाभी भी दिमाग खराब करी जा, तू भी उससे वर्गी होंदी आ दिन भर, दिन भर। भाई, मैं सही कहूँ हूँ, इब यो तू 50 रुपये का दूध लेके आया, अर यो खिंडेगा मेरे तै आधा। धर दे इसने, मैं घाल दूंगा। तो घाल दे पहले। रोटी पैक कर दी टिप्पन में? कर रखी है रोटी पैक। न्यू कहूँ फ्रिज में धर दी है, आगी कर दूंगा मैं इसमें। अब आते फिर सिर खाओगी फिर। करड़ा काम होगा, तेरे गेल उड़ी जाओगी वहाँ। और के? अब मन्ने भी तो कॉलेज में जाना है। के बात है? क्या कर सिर पै ठा रखे तुमने? किम्मे ना भाभी, न्यूए बात करां थे हम तो। तो इतने जोर जोर से बतलाओगे के, तो सारे घर की आवाज बाहर ले जावे। ना भाभी, वो प्रीति तै दूध खिंड जावे ना, ज्यां मारी मैं इसने समझाऊं था। दूध किससे खिंड जाएगा? भाभी, थैली में था, और मैं तो थैली में घालूं ना, जब खिंड जावे। तेरे हाथ कट रहे हैं, तेरी माँ तो मर गई, उसने कितना तेरे को दिए थे? मेरी बात सुन ले, ढंग का काम कर लिया कर, समझ गई रे? और जल्दी से वो दूध गर्म करते हैं और चाय बना दे। भाभी, डांट तो दे, पर न्यू माँ के उलाहने ना दिया कर इस तै। इतना क्या बोल है? कितना सही है? रहना है ना घर में, आराम करेगी। समझ में आई बात? बात है? मन्ने के किमे गलत थोड़ी ना कही भाभी। मैं तो बुझा देना फिर तेरा। अरे एक बात बता, कल छोरी तू के बतलावे थी? किमे ना, बस वा तो किताब खातर कहूँ थी। मन्ने ही लगे है, तेरे कोई जीवन करवाना पड़ेगा मन्ने। क्यों भाभी? क्योंकि छोरी आए घणे नैन मटक्के होण लग गया जब कोई में। कदे न्यू ना हो, म्हारी भी इज्जत जांदी रहे। तो भाभी, छोरियां करती होगी, मैं थोड़ी करूँ हूँ। तो बेरा कोनी होंदा मन्ने, कल किसकी संगत पकड़ जावे। चाय बना ली, समझ गई ने? ठीक। चाय बना के लाइए। ले, आज भाभी कॉलेज छुटाने की भी बात कर रखी। भाई के भी हाथ उठावे, मेरे पे भी। कुलदीप। हाँ भाई। लेट नहीं हो रहा है? ना, लेट कोनी, बस 10 मिनट का फर्क है भाई। 10 मिनट कम ना होती भाई, ठीक है। जित उड़े पढ़ाई देंगे, पाछे के जाओगा भाई? किम्मे कोन पड़ा भाई, इतनी तो कदे कदे बस भी तो लेट हो जा। हाँ, बस लेट हो जा, वा बात मानू हूँ। फिर उड़े जाके न्यू कहेगा कि तुम मास्टर ना, मेरी बस लेट हो गई थी। हैं? मैं न्यू कहूँ, टाइम तै उठ्या कर और अपना टाइम तै तैयारी करके ना। और तो कितना घर का काम करना है कौन ने? स्कूल थोड़ी है भाई, कॉलेज में चाल जाओ हर सवेरे। अच्छा, मतलब कॉलेज में हर सवेरे चाल जा रहा है, फिर कोई दिक्कत ना है। मैं न्यू कह रहा हूँ, हाँ, कोई भी काम करना अपना टाइम तै करे, ठीक? अच्छा, ये बताओ, उदास उदास क्यां तै हो रहा है, क्या बात होगी? भाई, भाभी न म्हारे सेती ठीक तै व्यवहार कोनी करदी। अर चल, मैं मानू हूँ, छोरी तै धमका भी देवे, लेकिन भाई, तेरे चाचा, तेरे चाची तै ना मरया मरया तै भी गाल देवे। अरे पागल है, इसी कोई बात ना है, ठीक है। अर सौ में कह दी होगी, लिकड़ग्या मुंह तै, भाई जी भर भरे सभा की सै, तन्ने बेरा कोनी, मोटे दिमाग की है वा। भाई, हम सारी बात सहन करण नै तैयार हाँ, पर जब माँ बाप की बात आवे ना, तो छो म्हारे भी उठे है। कोई बात नहीं, ठीक है, छो तो भाई मेरे भी उठे है, फिर क्या करूँ, फिर समझाऊंगा तेरी भाभी ने, आगे तो कोनी कहेगी तन्ने। हाँ, न्यू बता। हम कौन से बड्डे हो गए भाई, उसके आगे बालक हैं, हाँ, उसके बालकां समान हम। अरे तो मैं न्यू कहूँ था पहाड़ हो गए, हैं? ठीक है, देख, या बात का बेरा लगेगा तेरे ताऊ ने, तेरे ताऊ की भाई भी आत्मा दुखी पाओगी। और फिर न्यू बता दे, वा कदे तार ताई धमकावे है, कदे मारा पीटी करे है, हैं? बस सौ में एक आधी बात कह दे है तो कोई बात नहीं। और भाई आगे तै मैं उसकी ओर तै माफी मांगू हूँ, तो इसी बात कही है तो। माफी मांगण की बात कोनी भाई, उसने समझा दियो आप। मैं कह दूंगा, अर तू जा, लेट ना होने। और किमे जरूरत हो तो बता दे मन्ने। मन्ने कॉलेज खातर फीस चाहिए थी भाई। फीस चाहिए थी ना, तो उनने न्यू कह दिए, न्यू कह हफ्ता रुकना पड़ेगा। कि बस सैलरी आई ना है, अर तन्ने बेरा है कितने रुपया हुए हैं, 10,000 रुपया हुए सैलरी के। ठीक सै, ये सैलरी आओगी ना, जितनी फीस जमा करवा दूंगा मैं। ठीक सै, तो भाई मैं जाऊँ। जा, लेट हो जाएगा। देखो डाणी, एक तो रोटी नहीं देती। हम तो भिवानी जाना था, दवाई जाना था। कोमल है? हाँ बाबू। हाँ बेटी, रोटी पो ली? हाँ, बना ली। भाई, घाल जान दे। बाबू, एक बात बता, मैं रोटी पोऊं या घर का काम करूं, के के करूं? रोटी बना दी, थारे खाई भी ना जांदी। अब बेटी, तन्ने नू बेरा मेरी आसां कोनी, और मैं रोटी खा के न भिवानी दवाई लेने जाऊंगा। हैं? और इस बात मन्ने थारे तै शाम नै बताई, थोड़ा टाइम तै रोटी पो दी और मैं बखत तै जाऊंगा। बाबू, बात इसी सै, अगर तेरी तबीयत खराब है ना, तो अपने बालकां नै कह्या कर, वे दो दो कुंवर छोड़ राखे, वा छोरी के काम आवेगी, उसके माँ बाप तो मर गए, ये थारी भी सेवा कोनी कर सकती के? हाँ बेटी, तेरे ही घर में काम करना है, और वो छोरी नै मैं कहंदा अच्छा लागूंगा, मन्ने पाप कोन जड़ेगा? पाप? और थारे पर क्या है? डर जा धर्मात्मा। अर एक बात बता, नू कहता है, बहू को तो वा काम करेगी के? क्यों, बहू किसे की बेटी कोनी होंदी के? बेटी, वो बिन माँ बाप की, तन्ने बेरा है, अर नू है, वो टाबर है इब्बे, अर तू बड़ी स्याणी घर में, अर तू लखण लगाओगी। बाबू, दूध पींदी तो बालक सै कोनी वा, ब्याहण जोगी हो रही सै, उसे करके पता तो भेजो ने। हाँ बेटी, नू किते गेरी जा कुरड़ी पे, किते देखांगे और फिर उसका रिश्ता कर देंगे। तो देखण में भी साल 6 महीने लागे जांगे, किते लिकड़ा में जूतियां नै घिसावेगा, जब तो पार पड़ेगी। थारे बैठा बैठा खाट तोड़े जाता है, एक आधा काम ना तू भी टरका लिया कर। हाँ बेटी, तन्ने नू बेरा मैं खाट पर नू बैठ्या। सारा बेरा सै, फूट कोनी मेरे माथे की। सारा जिक्रा कर रख्या मन्ने, और जिस तरह मन्ने मेरा बस, हो गए चोचले चालू, रोना स्टार्ट कर देगा इब। बूढ़े ढाल ना कुछ काम तो है कोनी। मेरी बात सुन ले बाबू, मेरे आगे तो रोण लग गया है, जो तेरा बेटे आगे किमे बात कह दी ने, तो मेरे से बुरा कोई नहीं होगा। ध्यान रख लिए इस बात नै। हाँ बेटी, मैं किसने बताऊं? हाँ, मैं नुए चाहूँ कि तू अपनी जीभ के आड़े की आड़े ताला लगा लिए, बता दी सै। के जान मरण माई, जब छोरा ताई कह दूं, तो उसका उजड़े, और उन टाबरां ताई कह दूं, तो दुनिया नू कहेगी भाई के बालक इसने सुहाए कोनी, वो तो एक्सीडेंट में मर गए थे। मेरी तो चौगरदे तो मर आई, और या बहू समझदी नहीं। सुनो के, सुनो के? हाँ। उठ रहे हो ना? सांझ हो रही है, जाना कोनी? फिर नु कहोगे मैं लेट हो गया, नू हो गया, नू हो गया। लो चाय पी लो। और सोण दे, 1 घंटा लेट चल जा, सवेरे 1 घंटा लेट आ जाऊंगा, और क्या बना? फिर बात तो वही हुई ना, अबे टाइम पे आया करो, टाइम पे जाया करो। गैस पे बनाएगी चाय? और चूल्हा कड़े बालूं मैं? जमा ए ताती पड़े है। अच्छा, पहले बता देंदे तो पानी पानी में बना लेंदी, गैस क्या बना देंदी मैं। खामखा गैस का नुकसान करया मन्ने तो। हाँ। देख, एक तो फालतू बात ना करया कर टाबरां गेली, समझी? अरे वो मन्ने सवेरे कुलदीप मिल्या ना, इतनी इसी इसी बात करण लग रहा, बोले, "भाभी ने मेरे ताई न्यू कह दी, न्यू कह दी।" अरे तू क्यों कह्या करे है? तेरा दिमाग खराब हो रहा है इसकी। स्याणा आदमी सा लागे है कि मैं उनने कुछ कहूंगी। मन्ने तो खुद बेरा सै कि वे बिना माँ बाप के बालक सै और कुकर दिन काट रहे हैं। और ना, बुरी तो मैं ही हूं ना, कोई बात ना। भूंडा मुंह ना करे, मन्ने तो तेरे कही है, ठीक सै, न्यू ना कही यार, कोई पर गंगा रवा लिए। तो स्याणा एक बात बता, उनने इतनी बड़ी बात कह दी, तो सुनाई नहीं गई। अरे तो टाबर सै, एक तन्ने भी सुना दे, मैं भी सुना दूं, हैं? मन्ने किते भी ना कही, बल्कि उसने तो एक चीज सवेरे दूध खिंड गया था, वा नु बोली, "भाभी, मैं अपना आप कोनी दूध गर्म कर सकती।" फिर मैं बोली, मैं कहा, "कोई बात नहीं बेटा, तू छोड़ देती, मैं कर लेती दूध गर्म।" कहती, "हाँ, तेरे तो हाथ कट रहे सै।" हाँ, तो मैंने लेण बोला कि कह दी तो कह दी। अरे तू सारी बात छोड़ दे, ठीक, तू रोवे ना, मन्ने रोती अच्छी ना लगे तू। सारी हाण फोन में बड़ी रहे सै, एक भी काम का हाथ ना लगावे। सब दिन काम में बावली होई रहूं मैं तो। मैं कह दूंगा, करवा दिया करेगी काम, ठीक है? और कुलदीप ने भी कह दूंगा। क्या ना करे, वो तो सब तै बड़ा दादा होया घर का। बाबू, बाबू हमने धमकाई जाते हैं, कदे कुछ, कदे कुछ। अरे पागल, बापू की तो उम्र हो रही है, न्यू नहीं कहा करें, होया 60 का और बुद्धि 90 का, तो उसकी तो बुद्धि 90 है। बापू का तो बुरा ना मान्या कर तू। चल बापू तो कुछ कह भी दिया, सुन भी लियो, मेरा बाप तो बराबर है। ये छोटे छोटे बालक में आके जबान चला रहे हैं, आंखें फूटने लग गए हैं। ये कुछ कह भी कोनी सकती, न्यू कह देंगे माँ बाप मर गए, जा हमारे सुनाओ तो भाभी ने। ये बात रही, ये कहिए ना, आप लोग बता, दो चार साल बाद तो ब्याह जाएंगे, कुलदीप ना ब्याह जाएंगे। अरे सुख तो अभी नहीं होगा, तो आधा पेट की कराएंगे। कर राखी सै कदर, आप तो समझाओ कोनी इनने कि भाई बाबू जी ना बोल्या करो, बड्डी से बात है। कोई ना श्याणा, ये सब सुख दुख का टाइम है, काट लूंगी। आगे ना भाई बात है, सब सुख दुख का टाइम से काट, ये तो करना ही पड़ेगा। अरे इन्हें तो दुख हो गए हैं, हैं? अब बापू तो लगा नहीं। इन्हें दुख हो गए थे, इन्हें क्या के दुख हो गए थे? वो छोरा कॉलेज में चालू है, पूरा खुश रहो है, आराम से मेरे की लड़ाई करे। ये छोरी है, सारे फोन में लगी रहे, मेरे की लड़ाई का मार का कुछ काम किया तो लोगों को मैं क्या नहीं बोलने। तो माँ भरी, अगर तेरे तो लड़ाई कर ली है, तो फिर क्या बात होगी, हैं? अरे बस न्यू कहा करो, हम लड़ाई में क्या होया करे थे, हम तो क्या हो जाएगा, तो ये लड़ाई करेगा, अब ठीक है जाना, और हमारे की सुनने का तू, ठीक है, मैं आपका घर लेके जाऊंगी तो क्या करता है? 5-7 दिन इसी आशा कोन रही, सारे पौधे सुखा दिए। और बात कितनी लगवा दे उनपे, उन्हें पानी पुनी घाल दिया। भगवान जाने किस तरह पैर पड़ेगी। छोड़ दे ताऊ, तेरी आसम कोनी, मैं घाल दूंगा। भाई, कोई बात कोनी, घाल दूं, छोड़ दे। आ गया? हाँ ताऊ, आ गया। और ठीक तैयारी तुरी होने लग रही है के? ठीक होने लग रही ताऊ तैयारी तो। मैंने को एक काम था। हाँ, बता। दिल्ली पुलिस के फार्म निकल रहे हैं, भरने थे मन्ने। फार्म निकल रहे हैं? हाँ जी। तो ठीक सै बेटा, भर दे। मेरे कन रुपया कोनी ताऊ फार्म भरने। भाई, रुपये भी ले आऊंगा, फिर सुन लीजिए एक दो दिन में, और फिर तम दे दूंगा, ठीक सै ना? ठीक सै। और भर दिए फार्म, और दाम ध्यान तै दिमाग ला के पढ़्या कर बेटा। दिमाग ला के पढ़ूं ताऊ, लेकिन ये घर आली टेंशन मेरे दिमाग में तै लिकड़े भी कोनी किसे टाइम। भाई, घर की तने बेरा इसे टेंशन होया करे, और कोन लिकड़्या करे, वो तो मन्ने ही बेरा है। बेटा, मैं जिंदा रहे तो तने क्यों सोच सै? ताऊ, तेरी तरफ तै तो कोई सोच कोनी, पर जो भाभी व्यवहार करे ना, इस तै हम कति तंग आ लिए, म्हारे नाकां में दम ला रखा है। बेटा, वो तो मन्ने ही बेरा है जिसा व्यवहार करा हुआ। फिर न्यू बुरा टेम आ रहा बेटा तेरा, और तेरा के गेली मेरा भी ल्या दिया इसने। किस आगे के बताऊं, जब किते बाहर कहूं तो घर की उड़ा अपनी। पल पल की मुश्किल हो रही है हमने। कोई बात कोनी बेटा, न्यू ना करे। आज म्हारे माँ बाप जिंदा होवे तो हमने क्या नहीं ये दिन देखने पड़े। या बात कही बेटा, तने अपनापन खो दिया। पर मैं जीण लाग रहा, वो तो ले भगवान ने प्यारे हो गए। न्यू बता, मन्ने कौन सी कमी करी है जो तने मेरे तै या बात कही? ताऊ, थारे में तो कोई कमी कोनी, लेकिन क्या करां, वो न्यू कहा करे ना, निर्भाग घर में जाम जा और निर्भाग आ जा, वाह बन रही है, इस घर में भी निर्भाग आ गई। ठीक सै बेटा। देख ले, 3 दिन थारे आसंग कोनी दी ना, और मैं कॉलेज में टाइम तै लिकड़ जाया करता, सारे पौधे सूख गए जीव, नहीं तो तू इसमें पानी घाला करता ना, कति हरे भरे रहा करदे। कोई बात कोनी बेटा, यो तो मैं कर लूंगा ना, इतनी वो फिक्र करे। ठीक सै, तो नहा धो ले और रोटी राटी खा ले। देख, इस बहू ने आपे देखना चाहिए, बिन माँ बाप के ही ये, और इन्हें सुथरी ढाल रखूं, और इन्हें प्यार देगी, तो ये क्यों ना प्यार तै बोलेंगे उसने? फिर इसका बहू को तो जमा ए समझ में ना आंदी, के कहना के नहीं। सामान सारा डाल लिया। ये छोरी, हाँ भाभी। बाहर भी झाड़ू पड़ी है, जाके झाड़ू पड़ी है। भाभी, टाइम देख के हो रहा है। क्या हो रहा है? 9:30 तो ऊपर हो रहा है। और कॉलेज में लेट हो जाऊंगी मैं। तेरे तै किसने कही कॉलेज में जाण खातर? तो हर रोज जाऊं, आज के न्यारी जाऊंगी? हर रोज जाया करती, पर इब नी, क्योंकि मैं नाटूं हूँ जा म्हारी। भाभी, फाइनल ईयर है, इसी साल तो जाण दे। मेरे समझ में ना आती तेरी फाइनल ईयर, समझ गई? अपणा घर का काम कर ले, अर के पहर री सै गातण? के हो गया भाभी? अर तन्नै न्यू कही कि कॉलेज छोड़ दे, मन्नै छोड़ तो दिया, डिस्टेंस से करूं। अर हफ्ते में एक ही दिन तो क्लास लागै संडे नै, उस दिन तो चली जाण दे। क्यों चली जाण दे? के बात, घणी बड़ी अफसर लागेगी? ना भाभी, मेरे माँ बाप का सपना था कि मैं पढ़ लिख के कुछ बणूं, वो ही पूरा करना चाहूं मैं। हाँ, तो तू पढ़ ली, लिख ली, इब मैं तन्नै लगाण तो लाग रही। घर का काम करेगी तो कितना बढ़िया लागेगा। घर का काम करूँ तो हूँ। घर का काम करेगी, इससे बड़ी तो लेक्चरर लागण तै रही। भाभी, आज तक मन्नै कुछ ना बोल्या आपकै आगै, लेकिन आज कहूँ, मन्नै पढ़ना है, अब पढ़ लिख के कुछ बनना है। बनेगी, के बनेगी, के बनेगी तू, हैं? के बात, डर कोनी लागता? मैं न्यू कहूँ, ट्रक के कारण नै पाड़ पाड़ के सुखा दूंगी, समझ गई है? अपना काम कर ले, ना तो वो हालत करूंगी, कुत्ते खावैं ना खीर। बनेगी या पढ़ लिख कर नै, जाकर रोटी सब्जी बना ले और सबसे पहले बाहर की झाड़ू काढ़ ले, ठीक सै? और सांस काढ़ दे, मेरा तो फालतू ना बोलती है, बता दिया है। हाँ। तो इसी जी माँ है, या किक्कर कटवाए थे ना, मकान बनवाए थे कुलदीप के नाम का। तड़कन ब्याह होते होंगे अपने उरा आ गया प्लाट। बाबू, के करण लाग रहा है? भाई आ गया और प्लाट में। वो बाट देखण लाग रहे हैं, ढिल्लू वर्गा, वो कांड में जाएंगे। तो बिक जाएगा। आज ही के सारे इकट्ठे हो? सारे इकट्ठे हो रहे हैं, वो तीन बार चक्कर काट, बोले, "तेरा बाबू कड़ै जा रहा है, तेरा बाबू कड़ै जा रहा है।" रिश्ता तो फिर मैं चला जांदा। ना, मैं बिक जाऊंगा। हाँ। मैं न्यू कह रहा था, कटवाएगी या किक्कर? हाँ। तेरा तो मकान बने रहा है। हाँ, हाँ। और उस भाई का और बनवाए थे। वो तो बात ठीक सै बाबू, फिर ये निपवानी पड़ेगी ना, पटवारी गिरदावर वो बुलाने पड़ेंगे, क्योंकि सब जगह प्लाट सै बता अपना। कोई ना, वो बुला लेंगे एक दिन। के बुला लेंगे, मैं तो नहीं सोचूं हूँ। हाँ, कि इसमें पानी भरा है, इस प्लाट ने बेच के ना, और उसका और दिवाई दे कोई प्लाट, सही रहेगा। रहण दे, ठीक सै, अपने धोरै सै, दूर कोई। धोरै तो सै, बात मानू हूँ बाबू, या अक धोरै सै, फिर न्यू हो जाया करे सै, जब उस खातर जब वो ईब देखी भरत करवाना पड़ेगा रे, और लेकिन है, और इसा सा प्लाट ले लेंगे उस खातर, कोई छोटा मोटा मिल जाएगा। तो बावळा हो रहा है के, यो थोड़े में बिकेगा, मिलेगा महंगा। कोई बात ना बाबू, ठीक सै, आड़ै बना लेंगे, खर्चा तो लगेगा, फिर ईंट भी तो महंगी हो रही है इबे। भाई, आगे तो और भी महंगी होंगी, और ये मंगा लेंगे तो ठीक रहेंगे। ठीक सै बाबू, तेरे समझ में आवे ना, न्यू कर लिए। और फिर बेटा, मेरी बात सुन। हाँ। मैं बीमार समझ चल लूँ, और मेरा जिंदा जी यो काम हो जाएगा ना, और उनका कौन सै, मैं न्यू कह देंगे, देखा पापा का बनाया गया, ये छोड़ कर किम्मे भी ना देखा इसने। बाबू, उसका कौन कोनी, मैं रहा, हैं, उसकी भाभी रही, बता। ठीक सै भाई, भाभी सै, तै भी सै, फिर भी मेरी कोनी आत्मा सी मानदी नै, मेरे जिंदा जी बन जाए तो ठीक काम हो जाएगा ये। कोई बात कोनी, ठीक न्यू कहा करे, मरना आसान कोनी हो, माणस 1 मिनट में मरे है, अर न्यू सोचे है, अक यो मर गया, उठे जिंदा है पावे है, इसी बात ना सोचा कर कदे। अर जो ये बात तू मन में ल्यावेगा, तो फिर म्हारा क्या होगा? भाई, न्यू कहा करे, बड़ा आदमी कहे ना, इस तली बात ध्यान में आ करे, इस बालक का यो करवा दे, उस बालक का यो करवा दे, मन ही खराब हूँ। और मन्नै तो भाई, वो छोरी घणी सोच सै, और छोरी की भी किते ब्याह है जा, तो मेरा बोझ हल्का हो। जो पढ़ण लाग रहा है, नौकरी नाकरी लाग जाएगा, तो ब्याह भी हो जाएगा, सारे काम ठीक हो जाएंगे। अर इब तड़का इसने ब्याह की ना, और जो आड़ै वो बसाई दिया, और तड़का मजदूरी करेगा, बेइज्जती ना सै, गाम राम के थूकेगा? भाई ठीक सै, वो तो कर्म सै, और फिर न्यू है भाई ध्यान नहीं दे रहा पढ़ाई को भी। हाँ तो इसा लोफर कोनी आने दा वो, आपके काम तै काम रखे है, फिर करांगे, समस्या और फंस रही है ना। और के फंस गई? और वा उसकी भाभी सै, सारी बर मैं तो उसकी सुणूं तो उसकी कहनी पड़े है, उसकी सुणूं तो उसकी कहनी पड़े है, मैं तो दोनों थोक समझानी पड़े सै। कोई बात नहीं भाई, बालक सै, वा भी समझ जाएगी, और इसने समझा समझा के रखा है तो ठीक सै, और घणी कहांगे ना तो गाम राम तने बेरा कान ठा लिया करे, इनके सारे घर पर जूत बाज रहा है। बस सही बात सै, गाम तो बळद बिवाणा हो है, ठीक है, और किसे टाइम किमे बखेड़ा हो जाओ, त्यार खड़्या पावे सै, और उसकी जबान नहीं चलाई कोनी रहंदी रांड की, करूं के? तो कोई ना कोई धर दूंगा डाक में, देखूं बाट, हाँ। बावली बात ना करे, ये संस्कार ना दे राखे मन्नै तेरे ताई, ठीक सै ने? अपने हिसाब तर जो गेल न रंदा उस तरह है। ठीक सै बाबू, मैं तो बोलण की टाल कर दूंगा, फिर मेरे कन उनका दुख ना देख्या जा। हाँ, वो छोरी ताईं के मैं कह दे है, उस कुलदीप ताईं के मैं कह दे सै, कितने की बार न्यू करूं मैं? न्यू है, छोरी तो भाई अगले घर भेज देंगे। अर कुलदीप सै किते पढ़ लिख के लाग गया, ब्याह थ्या जाए, अपना न्यारा हो जावे प्लाट में, फिर किसका के गेली के करेगी? ठीक सै, देखे जागे। ले वो ढिल्लू चल जावे। ठीक सै, चल। मैं जाऊं फिर। जा, तावला जा, मैं भी ड्यूटी जाऊंगा। और के। बेबे। हाँ भाई। के करण लाग रही है? किमे ना भाई, रोऊं अपणे कर्मां नै। छोरी, मैंने 100 बार समझा रखी है, रोण का नाम ना लिया कर। भगवान ने इतने रुआ रखे हैं जिसकी कोई हद नहीं। अरे यानी सी उम्र में माँ बाप मर गए थे। तो के करूं भाई मैं? रोण का नाम ना लिया कर। भाई, इसतै बढ़ के के वा मेरी जान लेगी? मेरी पढ़ाई तो छुटवा दी। कोई बात कोनी बेबे, सब कर्मां का लिखोड़ा हो। भगवान ने अपनी किस्मत शुरू तै ही फोड़ दी थी। तो भाई, अपनी किस्मत में क्यों लिख रख्या है यो सब? सुख दुख तो जीवन के दो हिस्से हैं बाण। ईश्वर, नू बता, इस संसार में कोई सुखी भी देख्या के? अरे बड़े बड़े राजा महाराजा जा लिए दुखां में तो, ठीक है। तो भाई, अपना जन्म तै लेके आगे तक कोई है भी कोन्या। माँ बाप तो छोटी सी छोड़ के चल गए, इब किस कन जाऊं मैं? अपना दुख किसके आगे रोऊं? बेबे, इब आपां बालक कोनी रह रहे, 2 साल में तेरी ब्याह भी कर देंगे, तू तेरे घर ही चल जिए, मैं मेरा बसा लूंगा। बस इब यही कसर रह रही है कि ब्याह कर दूंगा। आज ती छोरी घर ही बैठा दिखी के तन्ने किसी की? ब्याह तो करना ही पड़ेगा। मानूं भाई, किसी की छोरी घर ना कोनी टिकदी, ब्याहना भी पड़े, सारा काम होवे, पर इतनी जल्दी भी कोनी होया करे। उम्र के हुई है मेरी? बेबे, तन्ने एक बात का बेरा के, गरीब के बालक में सौ नार विचार लिकड़ जाया करे। राह चालदा आदमी भूखी में कह देगा, मेरे तै तो बर्दाश्त ना हो मेरी बाण। देख लिए भाई, तन्ने जो ठीक लागे वो। ए भोली बेबे, मन्ने के अच्छा लगेगा? इब तो ताऊ का अर भाई अशोक का हाथ में डोर है। सही कहा भाई, भाई के अर ताऊ के हाथ में है, अर वे कुछ करेंगे, उससे पहले भाभी जान तै मारण आले काम कर देगी। ठीक सै, जान तै मार देगी तो यो भी एक काम में बनेगा, छुट जाएगा पैंडा। सही कहा भाई तू। रात दिन का कलेश था। भाई, किसी बावली बात करण लाग रहा है। एक तू ही तो मेरा सहारा है, और तू ही मन्ने छोड़ के चल जा तो मैं किसके सहारा जीऊंगी? तन्ने नू बेरा के बे, बड्डा बुड्ढा एक कहावत सुनी के, नू कहा करें, जिसके मर जा बादशाह, उसके रुलते फिरे वजीर। तो म्हारे में तो वाए बन रही है। दो दो आंगल के माँ बाप छोड़ के मर गए थे। खाई जाओ, दुनिया की ठोकरां में रही जाओ। और क्या था भाई, क्यों रुलांगे ठोकरां में? मेरी तो पढ़ाई छुटी है, तेरी तो कोन छुटी। पढ़ लिख के नौकरी लाग जा, न्यारे रवांगे आपां। इब तो बेबे दिन भर दिन भर मेरी उम्मीदें टूटती जाओ है। मन्ने ना लगे कि इस जिंदगी में म्हारा किमे होगा। उम्मीद ना तोड़े भाई। अरे सुन, तन्ने वो फार्म भर दिया था क्लर्क आला तेरा? ना भाई, कोने भरया। तू भरवा आ ना। तन्ने बेरा, मन्ने तो भाभी जाण कोना देवे। मन्ने 10 दिन हो लिए तेरे तै कहंदे ने, वो फार्म भरवा आ छोरी, फार्म भरवा आ, पाछे उसकी डेट लिकड़ जाएगी। और जब डेट भी दो चार दिन रह गए, आखिरी में साइट ना चल्या करे। तो के करूं भाई, भाभी घर का काम इतना करवावे, फिर थक जाऊं, सो जाऊं, आराम करण लाग जाऊं। 20 मिनट लागेंगी, टेम काढ के तड़के सांझी और जिब चल जावा। जाण कोना देवे वा, तन्ने बेरा कोनी उसका। कौन सी दूर है दुकान, दो डंग पे तो सै। तू माने तो हाथ कोन्या, और तू भरवा आ जा। ठीक सै, वे डॉक्यूमेंट कड़े धर रखे हैं तन्ने? अंदर ही धर रखे हैं। अलमारी में? हाँ। ठीक सै बाण, मैं जाऊं दिखा। ठीक। चल ठीक सै, मैं तो कोन पढ़ पाई, भाई तो पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा। इब लग झाड़ू ना लगड़ी है। तो सारे घर का काम होया सही, याड़ याड़ की झाड़ू रह गई। फिर इसी न्यू तो ना सै, आगे एकली लागी रहे तू काम के। ते वा प्रीति भी करवाती होगी काम तो। हाँ, सारा घर का काम वाए तो करे सै, मैं तो बैठी रहूं सारी हाण। मैं कहूँ लुगाई, तू सारी बार टाड्या मना करया करे। अरे कोई सीधे स्वभाव बात कर लिया करे। सीधे स्वभाव बात करण जोगी तन्ने छोड़ी तो कोन्या। क्या था? मेरी बात सुन ले कसम, जो उसने रुपये दे दिए तन्ने, तो अपने घर का ध्यान रख लिए। अरे वो और किसी को मांगण जाएंगे, हैं? अरे वो भीख मांगेंगे। तो फिर सारा घर उनका नाम करा दे। मेरे एक काम कर, धक्के मार दे तू, देखी जागी। अरे घर तो उनका सै। हाँ, हाँ, सब कुछ उनने का ही सै। अरे बाबू का म्हारा तो किमे था ए कोनी। ओ मेरी सासू की, बाबू धोरै के था, किमे कोन्या था, या था भी चाचा ने बनाई सै। ना, ना, जो दादा परदादे थे ना, वे सब कुछ चाचा ताऊ का करगे थे। हाँ भाई। हाँ बाबू। क्यों रोला करण लाग रहे? के रोला करण लाग रहे हैं बाबू? देखिए, गाल में किस तरह कान ठा रहे हैं आदमी। ये तो कान ठा रहे हैं। और थोड़ा दिन में लठ नहीं ठाओगे ये, हैं? अकाड़ तो नाम लगड़ लियो, थारा बखेड़ा कोनी संभलदा। तो बाबू लठ उठाण आले तो काम करे राखे सै, खामखा की बात कर रहे हैं ये तो, इन्नै तो कोई सुधी कोनी। हाँ बेटी, के गाम ने कर राखे लठ उठाण आले काम, ये जो थमने कर राखे हैं। बाबू, मैं तो न्यू कहूँ, यो टंटा बेरा कोनी किस दिन मिटेगा, और यो सारा बखेड़ा कर रखा है इसने। क्यों, मन्ने इसा के कर दिया? एक काम कर, मन्ने हाथे पे ले चाल, उड़ै कटवा दे, बढ़िया रहेगा, थारे काम सध जाएंगे और मेरा नाश हो जाएगा। अरे मेरी सासू की रांड है, तन्ने कट डाले भी कोनी ले जाने, और क्यों इन टाबरां के गेल लाग रही सै, हैं? मैं कित्ते गेल ना लाग रही, सारा बेरा मन्ने, यो बुराई का भांडा मेरे सिर पे फूटना सै। जो करना कर ल्यो, पर एक बात बताऊं, अगर आपने 1 रुपया भी दे दिया ना, तो तेरा मेरा तलाक है। देख ले बाबू। हाँ बेटी, कड़ै रुपये दे ही हो। अरे रुपये वाली बात रही, हम तो छोरे मैं दूं कि पिलसण में तै मिला होए, इसने तो एक आना भी ना दिया उस ताई। सारा बेरा बाबू, तनखा कड़ै जावै सै, रात दिन ड्यूटी करे सै, ओवर टाइम अलग तै लगावे सै, कड़ै जाइए इतने रुपये, कम से कम भी 30-40 हजार रुपये नौकरी करे महीने की हो। अच्छा। हाँ बेटा, मेरी बात सुन। हाँ बाबू। मैं और वो छोरा और वा छोरी, मेरे पिलसण तै काम चला लेंगे। पीसे इसने हाथ में दे दिया कर इसके। फिर ठीक सै ना? फिर म्हारा कोई फर्ज कोनी, इसका मतलब है? तो फर्ज मैं कोनी, मैं भी तो ब्याह के ले आया था, के भजा के ले आया था तू मन्ने? ठीक सै बेटी, थोड़ी मंदी आवाज में बोल ले, गांव गुआंढ का काम है यो, कल नै पंचायत में जाणू तो मन्ने टोकेंगे ये। बाबू, मैं तो अपना तातवा डाट लूंगी, पर थारे छोरे ने समझा लियो। अल्ले ने, बेखड़ रांडे। हाँ भाई, तन्ने बेरा कोनी इस बहू का। क्यों खामखा माथा लाग गया करते हैं? बेरा है बाबू, तेरे न्यू बता, ये भी कितने दिन सहन करेंगे, हैं? हद होया करे किसी बात की। सहन कर रहे हैं ना, ठीक सै ना, मन्ने आप कह राखी उन ताई, सारी सहन कर लेंगे, उनकी तो मजबूरी है, फिर मैं मजबूर कोई नहीं। तो बाबू, मेरा बर्दाश्त कोनी तो या बात, ठीक सै। बर्दाश्त करनी पड़ेगी। हाँ, तू भी मेरे तै न्यारा रह लेगा, ये भी न्यारे रह लेंगे, और तो फिर मैं किसका सहारा है? के करूं, ब्याह ठा रख्या अंत है, अपना घर बसा ले सुथरी ढाल, मैं चाहे कित्ते रहूं, कित्ते ना रहूं, ठीक सै ना? हाँ, जो पिलसण मिलत ना, वो तनख्वाह मिलत है, बहू ताई दे दे हम दाया हाथ में, ठीक सै? ठीक सै बाबूजी, इतना फैसला कर लिया, अच्छी बात। नू देखे ना, सब क्या ही मौज रही, वो छोरे की, वो छोरी की सुहान कोई नहीं। के करण लाग रही है भाभी? थमने बड़ा जीना हराम कर रखे सै, छाती फूक राखी सै, इस घर तै लिकड़ जा। तो भाभी, इब के कर दिया मन्ने? तन्ने करया के कोनी, नू तो बता दे। तन्ने जीना हराम कर रखे मेरा, चल निकल, निकल। भाभी। के भाभी? मैं कित जाऊंगी? कित्ते भी जा, मेरे ओड़ तै मर जा। तेरे माँ बाप मरे थे ने, तू भी मर जा। के चला जाएगा? किमे कोन जावे। चल निकल तै। बस कर भाभी, बहुत हो लिए तेरे जुर्म और अत्याचार। आज मैं जिस डिपार्टमेंट में और जिस ओहदे पे हूं ना, तन्ने मिनटां में गिरफ्तार कर सकूं, जो तन्ने म्हारे ऊपर जुर्म करे हैं। पर या मन्ने शर्म आ रहा है मेरे ताऊ की और बड्डे भाई अशोक की। ये बोलण लाग रहा है तू। अर ये ने नकली की ड्रेस पहर के मन्ने ना धमकावे। नकली की कोनी है, अपनी मेहनत तै मिल रही है। बाबू देखो ने। हाय, के बात हुई? बस, रो ना। बेटा। बाबू, अपना कुलदीप ने पुलिस में लाग गया। बढ़िया हो गया भाई, भगवान ने सुन ली। हाँ, यो सही हो गया। और बेटी, मैं नू कहूँ हूँ, किसी की आत्मा दुखानी है ना, अच्छी बात कोनी, जो तन्ने इसकी दुखा रखी है। हाँ भाई, मेरा सिलेक्शन होगा। बेरा में बताओ था मेरे ताई सोनू, तेरा सिलेक्शन होगा। फिर बढ़िया है, तेरा पेंडा छूट जाएगा यो। पेंडा छूट जाएगा, के मतलब? अच्छा, ठीक बात है। तन्ने खुशी कोनी आई, तन्ने दुख होया है कि नौकरी लग गया। तेरी आत्मा पे हाथ धर के बता दे मन्ने, तन्ने दुख कोनी आया के? किसी बात करण लाग रहे हो, मन्ने क्यां खातर दुख होगा? अच्छी बात है ना। देखो, मेरा देवर अगर पुलिस में लग गया है। किसे ने सही कही है, हाथी के दांत खाण के और हों, दिखाण के किमे और होया करें। और वो इसने कर रखी है। भाभी, ये डोंडरे ही ना करगी दिखावा। मैं डोंडरे ना करती कुलदीप, थमने तो बेरा मैं थारे तै कितना प्यार करूं हूँ, मेरे बालकां की तरियां हो थम। अर अच्छी बात सै तू पुलिस में लाग गया, मैं थमने नू धमकाया कुड़काया करती ताकि थम ऐल फैल ना चालो। बस बेटा बस, जो इनने दुख झेले हैं, जो मन्ने झेले हैं ना, तो हम ही जाणां हैं। अर मैं तन्ने कहूँ हूँ, भगवान किसे माँ बाप ना ठाओ। सही कहा बाबू तू। अर जो इनके ऊपर जो विपता आई है ना, मैं तो न्यू कहूँ, शायद किसे भाई होंगे, न्यू कहा करे हैं, एक दूसरे ने देखी जिया करे हैं। अरे तेरे तो वा भी सुहाण ना होई, हैं? अरे इनका घर में तो ब्यादा है, खेत में तो ब्यादा है, घेर में तो ब्यादा है, हैं? इनका कितना ना खा सकती तू। अर बात सुन भाई, कोई बात कोनी बोलती, मैं तो एकला ही रह लूंगा। फिर ना, तू तेरे ताऊ ने ठीक राखिए। भाई। मैं मेरा बाप दूं तने, ठीक? भाई, इस घर तै है ना, हम कोनी, ताऊ ने भी गेली लेके लिकड़ांगे। इब हम सुथरी ढाल रहांगे, अलग तै म्हारा घर बना के। कुलदीप। सही है। मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दो। हाँ, गलती, ये बड़ी गलती दिखण लागी। अपणा पां खड़्या होंदे गलती दिखण लाग री थमने, पहले किमी गलती ना दिखी तन्ने। अरे, उस टाइम ना भूल गई, हैं? आगे इन्हें रुपये ना देणे, इनकी फीस ना भरणी, इनकी कापी किताब ना लेणी, हैं? आज एक मिनट में बदल गई तू। एक बात ठीक कही है किसी ने, ठीक है, बोले भीतर का तीतर नहीं लिकड़े ना, किसी ने पूछना है, हर वो तेरा लिकड़ लिया, तू भी काम करेगी और मैं भी काम करूंगा, दीदी घर चल लेगा। हाथ जोड़ के मैं तो ठीक सै बेटा, अपणा रहो सो थामी, चल। श्याणा, मेरे तै गलती होगी बहुत बड़ी, माफ कर दो मन्ने। बावली बात नहीं करया करे। देख, माफ करणिया भगवान होया करे है। हर चीज आप उन्हें माफ ना करे, तो मैं तन्ने के माफ करूंगा? अरे तू तो मेरे गेल लाग रही है, तू तो मन्ने राखणी पड़ेगी। क्यों? ये तो एक समाज की बात है। फिर ने